जाड़ा के मौसम में बहुत लोग के सांस लेवे में परेशानी होखेला। आई समझल जाव की जाड़ा में सांस के मुद्दा काहे बढ़ेला आ एकरा से छुटकारा पावे खातिर रौरा का करे के चाही। जाड़ा में श्वसन संबंधी मुद्दा काहे बढ़ेला। ठंडा हवा अवुरी वायरस। जब तापमान कम होखेला ता आपके नाक के भीतरी हवा भी ठंडा हो जाला। ऐसे आपके कोशिका के प्रतिरक्षा कम हो जाला। एकरा चलते आपके फ्लू चाहे आम सर्दी जैसन संक्रमण हो सकता। सूखी हवा। जाड़ा के हवा बहुत सूखल होखेला। अवुरी जब आप हवा में सांस लेवेनी ता आपके नाक के वायुमार्ग भी सूख जाला, जवना के चलते आपके सूजन हो सकता। ई सूजन आपके दमा के भी बढ़ा सकता। इंडोर हीटिंग सिस्टम हवा के नमी के स्तर के कम करेला। ये आपके श्वसन तंत्र के सूखा सकता। एकरा चलते आपके साइनसाइटिस अवुरी ब्रोंकाइटिस जैसन समस्या के सामना करे के पड़ सकता। जाड़ा में श्वसन संबंधी आम मुद्दा आ ओकरा से निपटे के टिप्स। साइनसाइटिस तब होखेला जब संक्रमण के चलते आपके साइनस में सूजन हो जाला, जवना के चलते आपके नाक बंद हो जाला अवुरी आपके सिर में भी भयानक दर्द होखेला। एकरा के संभाले खातिर आप अपना नाक अवुरी माथे पर गरम कंप्रेस लगा के सिरदर्द से कुछ राहत पा सकतानी। नाक के स्प्रे से भी आप अपना अवरुद्ध साइनस के साफ कर सकतानी। भाप के सांस में भी साइनस ठीक कर सकेनी। भाप के सांस लेत घड़ी नीलगिरी के तेल के इस्तेमाल करी। ऐसे नाक खुल जाए अवुरी जल्दी राहत मिली। ब्रोंकाइटिस तब होखेला जब आपके वायुमार्ग में सूजन हो जाला। ई समस्या वायरस भा धुआं जैसन चीजन से हो सकेला। एकरा के ठीक करे खातिर रवा नियमित रूप से भाप ले सकेनी। अयीसन कईला से आपके नाक में बलगम ढीला हो जाला, जवना से फेर से सांस लेवे में आसानी होखेला। गला में जलन कम करे खातिर नमकीन पानी से गार्गल करी। धूम्रपान से बचे के कोशिश करी। अवुरी विटामिन डी के सेवन करी, जवन की आपके प्रतिरक्षा प्रणाली के समर्थन करी। दमा। जाड़ा के हवा से आपके वायुमार्ग में जलन हो सकता, जवना से दमा के लक्षण जैसे घरघराहट, खांसी अवुरी छाती में जकड़न अवुरी खराब हो सकता। दमा के हमला से बचे खातिर धूल अवुरी पराग से दूर रही अवुरी बहरी जाए के समय मास्क लगाई। ठंडा मौसम में बाहर व्यायाम करे से बची, काहे की सूखा हवा से आपके दमा के दौरा पड़े के संभावना बढ़ सकता। गहरा सांस लेवे के व्यायाम करें, जवन की आपके नाक के वायुमार्ग के आराम देवे में मदद करेला। अगर राउर हालत बिगड़ जाला भा ठीक ना होखे त अपना डॉक्टर से सलाह ली। सही सावधानी आ देखभाल से जाड़ा में भी आसानी से सांस ले सकेनी।